ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ ವೆಂಕಟೇಶ ಕಲ್ಯಾಣ ವಿಶ್ವದ ಕಲ್ಯಾಣ.
नमो वेङ्कटेशाय। नमो वेङ्कटेशाय।
श्वेतवराहकल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बूद्वीपे भारतवर्षे भरतखण्डे शकाब्दे मेरोः दक्षिणे पार्श्वे श्री आदिवराह क्षेत्रे वेंकटाचले श्री श्रीनिवास स्वामिनः दिव्य सन्निधौ कल्याण मंडपे अस्मिन् वर्तमानेन व्यावहारिक चांद्रमानेन प्रभवादि षष्ठी संवत्सराणां मध्ये शुभनक्षत्र शुभयोग शुभकरण एवं गुण विशेषण विशिष्टायां अस्यां शुभदिदौ श्री श्रीनिवास स्वामिनः प्रीत्यर्थं मम ఇప్పుడు మీ యొక్క గోత్రము మీ యొక్క పేరు మీ భార్య పేరు మీ పిల్లల పేర్లని మీ కుటుంబ సభ్యుల పేరుని సహా కుటుంబంగా చెప్పుకోవాలి. మీ యొక్క కోరికలను ప్రార్థనను మనసులో స్వామివారికి విన్నవించవలసినది. सह कुटुंबानां क्षेम स्थैर्य धैर्य वीर्य विजय अभय आयुः आरोग्य ऐश्वर्याणाम् अभिवृद्ध्यर्थम् इष्टकाम्यार्थ सिद्ध्यर्थं धर्मार्थ काम्यमोक्ष चतुर्विध फल पुरुषार्थ सिद्ध्यर्थं सत्संतान सौभाग्य सिद्ध्यर्थं राजद्वारे राजमुखे सर्वकार्य आनुकूल्य सिद्ध्यर्थं श्री श्रीनिवास स्वामिनः करुणा कटाक्ष वीक्षण परिपूर्ण अनुग्रह सिद्ध्यर्थं लोकक्षेमार्थं श्रीभूमि नीला समेतस्य श्री श्रीनिवास स्वामिनः वैवाहिक कल्याणोत्सवं श्री वैखानस दिव्य आगमोक्त प्रकारेण अहम् आचार्य मुखेन कारयिष्ये सर्वं श्री श्रीनिवासार्पितमस्तु. ఏడుగొండలవాడ వెంకటరమణ గోవింద. श्रीवास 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 निज चरण समर्थ्या सक्त भक्तो गरक्षे
निवसतु हृदये मे स्वाङ्ग्रभक्तिं विदन्वन् शुक्लाम्बरधरं विष्णुं सुवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत् तदेव लग्नं सुदनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देहगृहं स्मरामि यत्र योगीश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीमृतजोर्बोधिर्वाणी द्रुमतिर्मम स्मृते सकलकल्याणभाजनं यत्र जायते पुरुषस्तमदन् नित्यं प्रजां शरणं हरिं लाभस्तेषां जगस्तेषां कुतस्तेषां पराभवः येषाम् इन्दे उदस्यामो हृदयस्थो जनार्दनः आपदापहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूजो भूजो नमाम्यहं प्राणानायं या ओं भूः ओं भुवः भोगं शुभः ओं मवः ओं जनः ओं तपः भोगं सत्यं ओं तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ओमा बोध्योतिरसोऽमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम् अद्य मया पूर्वोक्त एवं गुणविजयोजनमिट्टायामस्यां सुपतिदौ अस्य देवदेवस्य भगवतो नारायणस्य श्रियपदे पुरुषोत्तमस्य श्रीमदखिलाण्डकोटि ब्रह्माण्डनायकस्य श्रीभूमिलीलासमेत श्री श्रीवादस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं शुद्धिपुण्याः वाचनं करिष्ये आदौ निर्विघ्नेन पुरुषमावाप्त्यर्थं विश्वक्षेनाराधनं करिष्ये ततः कलशाराधनं करिष्ये दारासुतमानजेषु सरत्सरित्सु परिपूरितेषु अभोमिगुण्डं प्रतिपादयिष्ये गृणोमि दत्ताकुं सुचरकुं सुचर्मा इदमापिश्वा शिवतमा श्यान्ता श्यान्ततमा शुभा शुभतमाः पूताः पूततमा पुण्या पुण्यतमा मेद्य मेद्यतमा अमृतामृतरसाः पूता ब्रह्म पवित्रेण पूताः सूर्यस्य रश्मिभिः एते शतं वरुणये सहस्रं जग्निजाः पाशाविदताः पुरुत्राः तेभ्यो नगेन्द्रस्य विदोद विष्णुर्विश्वे देवा मुञ्जन्तु मरुतस्वस्य ओं भूवर्णमावाहयामि प्रजेदसमावाहयामि रक्ताम्बरधरमावाहयामि जातस्पतिमावाहयामि वरुणाय नमः इदमासनम् वरुणाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः आचमनीयं समर्पयामि वरुणाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि वरुणाय नमः गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि वरुणाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु वोमाग्नेयो यस्मात् वदामहे त्वा विश्वेषु धात्वन्महितो न शम्भो वैरादन्ते सुखदन्निदत्तां प्रैषामधीशो विबुधानामनादिः यामे सस्तान्दनितान्ददातु ओं भो विश्वक्षेनमावाहयामि शान्तमावाहयामि अरमावाहयामि अमितमावाहयामि नित्यानपायनमावाहयामि तद्दक्षिणे सूत्रपतिमावाहयामि वामे जगामावाहयामि विश्वक्षेनाय नमः इदमासनम् विश्वक्षेनाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि विश्वक्षेनाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि विश्वक्षेनाय नमः कुलोपहारेण निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि विश्वक्षेनाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रीतः सुप्रसन्नो वरदो भवतु भवद्वृणुज्ञः सुपुण्याहं करोमि कुरुष्व स्वस्तु प्रोक्षितमस्तु अस्तु प्रजापतिप्रयतां प्रयतां प्रजापतिः श्यां जन्तुघोराणिशां जन्तुपापाणिशां जन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्यां जन्तुघोराणिशां जन्तुपापाणिशां जन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्यां जन्तुघोराणिशां जन्तुपापाणिशां जन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि श्यां जन्तुघोराणिशां जन्तुपापाणिशां जन्त्वा गीतयः शुभानि वर्धन्तां वर्धन्तां शुभानि ओं मतो देवावन्तु नो यदा विष्णुर्विचक्रमे पृथिव्याः सप्तधामभिः इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानि तदेपदं समूढमस्य भागुं सुरे त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् विष्णोः कर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य युद्धस्सखाः तद्विष्णोः परमं पदकं तदा पश्यन्ति शौर्यः दिवि वचक्षुराददं तद्विप्रासो विपञ्चवोज कृमागुं सस्यमिन्दते विष्णोर्यत्परमं पदं भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं पश्येमाक्षपर्यजत्राः स्त्रीरङ्गे शिष्टभागं सस्तनोभिर्विषेमसहितं यदायुः शतमिन्नु शरदो अन्त्यदेव यत्राणश्चक्राचरसन्तनूनाः पुत्रासो यत्र पितरोपवन्ति भवानि मज्जानि ऋषदा युद्गन्तोः अदितिर्झोरदितिरन्तरिक्षम् अदितिर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवादितिः पञ्चजन
अतिथिर्जातमतिर्जनित्वं यत्पुण्यन्नक्षत्रं तद्वत्कुर्वेदोपब्जुषं यदा वै सूर्य उदेति अदनक्षत्रन्येति यावत् तत्र सूर्यो गच्छेत् यत्र जगन्यं पश्येत् तावत् कुर्वेत्कारे स्यात् पुण्याः एव कुरुते प्राणानायम्यामस्यां सुपतितो श्री श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्मा पुण्यान् स्वस्तिं भवन्तो ब्रुवन्तो क्रमणे स्वस्ति वृद्धिं भवन्तो ब्रुवन्तो क्रमवृद्ध्यतां वृद्धिः समृद्धिः पुण्याहं समृद्धिः आभोजिट्टामजोपवस्थानमूर्जे ददातन महेरणाय चक्षुषे योगस्यवतमोरधस्तस्य पादकते अनः कुशदैरव मातरः तस्मा अरङ्गमामभोजस्तक्षजागिजन्वद आपो जनगदाचनः दिविश्रेष्वान्तरिक्षेदस्वा पृथिव्याः सम्भव ब्रह्मवच्चसमज ब्रह्मवच्चसायत्वा पवमानस्सुवर्जनः पवित्रेण विचर्षणिः गप्पोदासुपनातुमा पुनन्तुमा देवजनाः पुनन्तुमनवोदिजा पुनन्त विश्व आजवः जातवेद पवित्रवद पवित्रेण पुनाहिम शुक्रेण देवदीद्यते अग्ने कृत्वा कृतो कुम्रण यत्ते पवित्रमट्युषि अग्ने विततमन्तराः ब्रह्मतेन पुनीमहे उपाभ्यान् देवसविदः पवित्रेण सवेन च वैश्वदेवी पुनते देव्यागाद यस्यै भव्यैस्तनुवो वेदपुट्टाः तयामदन्तस्य दमाद्येषु वजग्गुस्यां पतयोर्गीनां वैश्वानरो रश्मिभिर्मा पुनातो वादप्राणेने श्रोमयोभूः द्यावा पृथिवीपगिसापयोभिः ऋतावरे जग्निये मा पुनीतां बृहद्भिस्सविदस्त्रुभिः वरिष्ठैर्देवमन्मभिः अग्ने दक्षैः पुनाहिमा येनापो दिव्यङ्गतः तेन दिव्येन ब्रह्मण इदं ब्रह्म पुनेमहे यः पावमानेरज्ञेति ऋषभिः सम्प्रतकं प्रसोदकं पावमाने स्वस्थजनेः सुतगायुकृतश्च्युतः ऋषभिः सम्प्रतोर्जः ब्राह्मणेषु मृतको हितं येन देवाः पवित्रेण आत्मानं पुनते सदा तेन सहस्रधारेण पावमान्यः पुनन्तुमा प्राजापत्यं पवित्र सदोद्यापकं हिरण्मयो तेन ब्रह्मविदो वयं भूतं ब्रह्म पुनेमहे इन्द्रस्य नेते सहमा पुनातो सोमस्वस्यावरुणस्समीत्या यमो राजा प्रभिनापि पुनातुमा जातवेदा मूर्जयन्त्या पुनातो तत्संयोरावृणेमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिरमानुषेभ्यः ऊर्ध्वं जगातुपेक्षं सन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पदे ओं शान्ति शान्ति शान्तिः प्राच्यां दिशिदेवा ऋत्वजो मार्जयन्तां दक्षिणाजां दिशमाजाः पितरो मार्जयन्तां प्रतीच्यां दिशगृहाः पशवो मार्जयन्तां उदीच्यां दिश्या बवोषधयो वनस्पतयो मार्जयन्ताम् ऊर्ध्वाजां यज्ञसंवत्सरो यज्ञपतिर्मार्जयन्ताम् अधोदरादरैर्नागेभ्यो मार्जयन्तां वास्तोष्पदे प्रजदानि हस्मान् स्मावेशोहनमेवोपमानः ऋतेन्यूनं प्रजदन्नो चतुष्मा सन्नयेत्वपदे चतुष्पदे अमीमः वास्तोष्पदे विश्वारूपाण्या विसन्न सकासुसे वजेदिनः वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः पुनर्पादर्घ्यं समर्पयामि वरुणाय नमः विश्वक्षेनाय नमः यदा सुखमेधास्थानं प्रवेशयामि क्षोभनार्थं क्षेमाय पुनरागमनाय च
वंदनपूजां च करिष्ये सन्नो निदत्तां तपसो निदत्तां स्वयं मृदग्ने मृतजे मुराज ओं भूशेषमावाहयामि नागराजमावाहयामि सत्पुरुषमावाहयामि अनन्तमावाहयामि शेषाय नमः इदमासनं शेषाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि शेषाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि शेषाय नमः गुलोपहार निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि शेषाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि सुप्रेत सुप्रसन्नो वरदो भवतु ओम स्वस्ति नो मिमीतामश्विना भगस्वस्ति देव्यतेत नर्वणाः स्वस्ति पूषा असुरो ददातु न स्वस्ति ध्यावा पृथिवी सुचेतुना स्वस्तजे वाजुर्ब्रह्महे सोमं स्वस्ति भुवनस्तयस्पतिः बृहस्पतिं सर्वागणं स्वस्तजे स्वस्तज आदित्यासो भवन्तुनः विश्वे देवानो अद्या स्वस्तजे वैश्वानरो वसुरग्निस्वस्तजे देवावद्ब्रवस्वस्तजे स्वस्ति नो रुद्रपार्ध्वं मासः स्वस्ति मित्रावरुणा स्वस्ति भद्रे रेवती स्वस्ति न इन्द्रश्चाग्निश्च स्वस्ति नो अदिते कृते स्वस्ति पन्थामनुचरे सूर्या चन्द्रमसा विव पुनर्ददाज्ञादासन्दमेमहि स्वस्तयनन्त्राक्षमरिट्टनेमिर्मद्भूतं वायुसं देवतानां ध्रुवन्ते राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः ध्रुवन्त इन्द्रश्चाग्निश्च राष्ट्रं धारयतां ध्रुवं शुभगुं शुभ
आकारकर्म करिष्ये हेतोन्मित्रज्ञालयं प्रोक्ष हेतोन्विन्द्रं स्तवां शुद्धं शुद्धेन साम्ना शुद्धैरुद्धैर्वा वृद्ध्वांसं शुद्ध आशीर्वां मुक्तो इंद्रशुद्धो न आग शुद्ध शुद्धाभिरोधिभिः मयि देवान् त्रिगुणमाजिजन्तां मय्यासेनस्तमयि देवहूतिः तैव्याहोतारं तपूर्वेरिट्टास्याम तनुवा सुमेराः उद्दण्यमानमस्यामेद्यपात्मानं यजमानस्य हन्तु शिवानश्यन्तु पृथिवे तन्नो शाता पृथिवे तोकशाता पूतत्यदनेन सौम्या कृणोद्भगं रसना होतविगुंसद तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्तण्डिले भूमिमावाहयामि एकाजा स्कन्दमावाहयामि एका गायत्र्याः प्रोक्ष जातवेदोऽग्निं गृहीत्वा जातवेदो भुवनस्य रेदो हेजञ्चदग्नैश्वरे अग्निमस्वस्तात् हव्यकं समीगर्भ जनयन्योमजो भूः घृतप्रदेको घृतजो निरग्ने घृतसमिद्यो घृतमस्यान्नं घृतपृषस्वा सरितो ब्रुवन् घृतं ब्रुवन् सरिजा यक्षदेवान् आजुर्दाग्ने अभिषो जुषाणो घृतप्रदेको घृतजो निरेदे तत्सवितुर्वरेण्यं वर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् दिदेन मन्यस्म अनुमतेन मन्यस्म सरस्वतेन मन्यस्म देवसवितप्रसुभा ओं ब्रह्मजज्ञानं प्रथमं पुरस्तात् विषयमुतः वेनावः स बुद्धिया उपमास्य विट्टा सतस्तजो निमतदस्वः ओं भू ब्रह्माणमावाहयामि प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि ब्रह्मणे नमः इदमासनं सोमो धेनकं सोमोर्वन्तमाटकं सोमो वीरङ्कर्मण्यं ददातु साधन्यं विदत्यकं सवेयं विदश्रवणं यो ददात तस्मै सोममावाहयामि यज्ञाङ्गमावाहयामि इन्दुमावाहयामि चन्द्रमावाहयामि सोमाय नमः इदमासनं ब्रह्मसोमाय नमः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः पुण्यपुष्पैः पूजयामि ब्रह्मसोमाय नमः गुलोपहारं निवेदयामि ताम्बूलं समर्पयामि ब्रह्मसोमाय नमः सर्वोपचारान् समर्पयामि ब्रह्मन् प्रोक्षिष्यामि प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवता वर्धयित्वन्नागच्छ पृष्ठे यजमानोऽस्तु सप्तऋषीणागं चकृतां यत्र लोक तत्रैमज्ञं यजमानं च देहि ओं प्रोक्ष सोम प्रोक्षिष्यामि प्रोक्ष यज्ञं देवता वर्धयित्वन्नागच्छ पृष्ठे यजमानोऽस्तु सप्तऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रैमज्ञं यजमानं च देहि ओं प्रोक्ष पात्रादादावमादाय पवित्रेस्तो वैष्णव्येस्तो यज्ञजेस्तो वाजभूतेस्तो विष्णो मनसा भूतेस्तो यज्ञस्य पावनेस्तः दिवेत्वा अंतरिक्षायत्वा पृथिव्येत्वा पोषायत्वा स्वाहा देवेभ्यः आदित्यव्यञ्जनमसे पश्चिमतो विष्णोस्तो बोसे दक्षिणतो विष्णोस्तो बोसे उत्तरतो विष्णोस्तो बोसे प्राच्यां विष्णोस्तो बोसे श्रुतासे कृतासे ध्रुवासे तारुणासे विष्णुमावाहयामि महाविष्णुमावाहयामि सदा विष्णुमावाहयामि व्यापि नारायणमावाहयामि ब्रह्मं प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च सोम प्रणेष्यामि यजमानवाचं यच्च प्रणयज्ञं देवतां वर्धयित्वं नागस्य पृष्ठे यजमानोऽस्तु सप्त ऋषीणागं सुकृतां यत्र लोक तत्रैमग्नं यजमानं च देहि ओं प्रणय कोपो जिनत्कुसवो जिनत्कु सव्यजन्तान्विषः पात्राणि देव यज्ञायै सव्यजन्तान्विषः पात्राणि देव यज्ञायै दक्षिणप्रणदो ब्राह्मेण तीर्थेन प्रजापतिमावाहयामि इन्द्रमावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्निमावाहयामि सोममावाहयामि अग्नि सोममावाहयामि प्रजापतिमावाहयामि ब्रह्माण्डमावाहयामि वसुनावाहयामि मरुदानावाहयामि रुद्रानावाहयामि अपोपस्पृश्य श्रीविष्णुमावाहयामि बृहस्पतिमावाहयामि मित्रमावाहयामि वरुणमावाहयामि आदित्यानावाहयामि अश्विनमावाहयामि पूषणमावाहयामि कक्षमावाहयामि कक्षदेवतसोममावाहयामि औपासनज्ञमावाहयामि यज्ञविश्वान् देवानावाहयामि सर्वदेवानावाहयामि आद्यभागे प्रजापतये जुष्टन्निर्वभामि इन्द्राय जुष्टन्निर्वभामि अग्ने जुष्टन्निर्वभामि सोमाय जुष्टन्निर्वभामि अग्ने जुष्टन्निर्वभामि सोमाय जुष्टन्निर्वभामि अग्ने सोमाभ्यागुष्टन्निर्वभामि प्रजापतये जुष्टन्निर्वभामि ब्रह्मणे जुष्टन्निर्वभामि वसुभ्यो जुष्टन्निर्वभामि मरुभ्यो जुष्टन्निर्वभामि रुद्रेभ्यो जुष्टन्निर्वभामि अवोपस्पृश्य श्रीमहाविष्णवे जुष्टन्निर्वभामि बृहस्पतये जुष्टन्निर्वभामि मित्राय जुष्टन्निर्वभामि वरुणाय जुष्टन्निर्वभामि आदित्येभ्यो जुष्टन्निर्वभामि अस्मभ्यागुष्टन्निर्वभामि पूष्णे जुष्टन्निर्वभामि कक्षाय जुष्टन्निर्वभामि कक्षदेवत सोमाय जुष्टन्निर्वभामि औपासनज्ञाय जुष्टन्निर्वभामि यज्ञविश्वेभ्यो देवेभ्यो जुष्टन्निर्वभामि आद्यन्त प्रतिष्ठयामि चुरन्त्र प्रतिष्ठयामि अग्ने ज्योतिरसि समिति स्वाहा अमृतनुसारुणमसि अन्तरितगं रक्ष अन्तरिता अराधयः प्रत्युष्टगं रक्ष प्रत्युष्ट अराधयः चिक्पति स्वाहा पुनात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा वाक्पति स्वाहा पुनात् त्वच्चिद्रेण पवित्रेण वसो
सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा देवस्मापुरात्वच्चित्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः स्वाहा कलशं पूर्णा समितो गृहीत्वा मूलाज्ञाकृतं स्पर्शयित्वा अभ्यर्च अक्षत आद्य चिरुभिः इंद्राय नमः अग्नये नमः यमाय नमः निरुतिगे नमः वरुणाय नमः वाजवे नमः कुबेराय नमः ईशानाय नमः अग्नये नमः जातवेदसे नमः सहोदसे नमः अजराप्रवे नमः विसर्पिणे नमः पंचराजसे नमः अग्निपुरुषाय नमः अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसवितप्रसुवा ब्रह्मन् सोमन्तपादास्वादस्वा समेतजस्वाहा आगार मुहूर्तत्सु मुहूर्तोस्तु परिदेन स्पृष्ट्वा वायुव्यादाग्नेय अन्तं प्रजापतये स्वाहा नैऋत्यादीशान अन्तं इन्द्राय स्वाहा अग्नये स्वाहा सोमाय स्वाहा अग्नि सोमाभ्य स्वाहा प्रजापतये स्वाहा ब्रह्मणे स्वाहा वसुभ्य स्वाहा मरुभ्य स्वाहा रुद्रेभ्य स्वाहा अपोपस्पृश्य श्री विष्णवे स्वाहा बृहस्पतये स्वाहा मित्राय स्वाहा वरुणाय स्वाहा आदित्येभ्य स्वाहा पूष्णे स्वाहा कक्षाय स्वाहा कक्षदेवत सोमाय स्वाहा औपासनज्ञाय स्वाहा यज्ञदेविष्मेभ्यो देवेभ्य स्वाहा सर्वदेवेभ्य स्वाहा चरुञ्चायत्रा गृहीत्वा व्याहुतिर्जुहोति ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भुवस्सुव स्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः अनुमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसविदप्रासामीः प्राणानायम्यां सुमदिदोष्णे शून्यवादस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् औपासनाख्यौ मन्त्रलोपे क्रियालोपे द्रव्यलोपे कालविपर्यासे कर्मविपर्यासे न्यूनातिरिक्त सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् अतो देवाद्वैष्णवं होष्ये अदितेन मन्यस्व अनुमतेन मन्यस्व सरस्वतेन मन्यस्व देवसविदप्रसुमा ओं मतो देवावन्तुनो यतो विष्णुर्विचक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विष्णुर्विचक्रमे त्रेधानददे पदं समूढमस्य भागं श्रेय स्वाहा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोकर्माणि पश्यत यतो व्रतानि पस्पसे इन्द्रस्य युज्यस्य का स्वाहा तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूर्यः दिवे वचक्षुराददग्गु स्वाहा तद्विप्रासो विपञ्चवो जागृभागं सस्यमिन्ददे विष्णोर्यत्परमं पदग्गु स्वाहा ओं भू स्वाहा ओं भुव स्वाहा ओं सुव स्वाहा ओं भूर्भुवस्सुव स्वाहा अदितेन्वमग्गुस्तानुमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसविद प्रासा ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము నేడు వీడే మూలిందరు విభవము నేడు ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము నేడు ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము కమలారమణుని కళ్యాణమునకు తమినదె గరుడ ధ్వజమెసగే కమలారమణుని కళ్యాణమునకు తమినదె గరుడ ధ్వజమెసగే కమలుచు మ్రోసెను దివ్య దుందుగులు గమనించరు దివి గల దేవతలు కమలుచు మ్రోసెను దివ్య దుందుగులు గమనించరు దివి
వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో వెలయగలక్ష్మీ విభుని పెండ్లికిని వలసి అంకురార్పణమదివో కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు కలగొనని చేరు గంధాక్షతలవే చెలగి కైకొనరు శ్రీ వైష్ణవులు ఆడరు పాడరు అప్సరో గణము వీడే మూలిందరు విభవము ఏడు ఆడరు పాడరు అప్సరో గణము ఆడరు పాడరు అప్సరో గణము బడి శ్రీ వెంకటపతికి శ్రీ సతికి అడరిన తలబాలందెనిదే బడి శ్రీ వెంకటపతికి శ్రీ సతికి అత భగవతో మహాపురుషస్య శ్రీమతాదినారాయణస్య అచింత్యాత్ పరిమితశక్త్యా ప్రియమానస్య మహాజలోకస్య మధ్యే పరిభ్రమమానానాం అనేకకోటి బ్రహ్మాండానాం ఏకదమే పృథివ్యప్తేజో వాయువ్రాకాశ అహంకార మహదో వ్యక్తాఖ్య సప్తావృణైరావృతే అస్మిన్ మహతి బ్రహ్మాండే ఆధారశక్తి శ్రీవరాహ కూర్మానంతాష్ట దిగ్గజో బిర్విదిట్టిదానాం అతల వితల సుతల తల రసాతల మహాతల పాతాళాఖ్య సప్తలోకానాం ఊర్ధ్వభాగే భూలోకే భువర్లోక సువర్లోక మహర్లోక జనోలోక తపోలోక సత్యలోకాఖ్య షల్లోకానామదో భాగే మహానాళాజమానస్య ఫణిరాజశేషస్య సహస్రఫణా ఫణిమండలమండితే ఐరావత పుండరీక వామన కుముదాంజన పుష్పదంత సార్వభౌమ అష్టదిగ్దండి శుంఠాద్దండోద్దంబితే అమరావతే తేజోవతే సంయమని రక్షోవతే సింధుమతే గంధవత్యలకావతే జశోవతే త్వష్టదేవప్రే విరాజితే ఇంద్రాగ్నియమ నిరుతి వరుణ వాయు కుబేర ఈశానాఖ్య అష్టలోకపాలక పరిపాలితే లోకాన్ లోకాన్ చలవలయితే లవణేక్షురాశర్పిర్దదిక్షేర శుద్ధోదకాఖ్య సప్తార్ణ పరివృతే జంబూ ప్లక్ష కుశక్రౌంచ శాకశాల్మణి పుష్కరాఖ్య సత్పద్భేపద్భేపితే మాహేంద్రమలయమదృక్షదింజపారియాత్రాఖ్య సప్తకులవరవదే విరాజితే భారతకం పురుష హరే రావతవత్రాస్వకేతుమాల హిరణ్యకరమణక గురువర్షాఖ్య నమ వృషాణాం మధ్యే వరదవర్షే వరదఖండే మహాచరోరుహాకార పంచాశత్కోటి యోజన విస్తీర్ణ భూమండలే లక్షయోజన విస్తీర్ణ జంబూద్వీపే దండకారుణ్యే ప్రజాపతి క్షేత్రే కర్మభూమౌ అవంతే కురుక్షేత్రాది సమభూమధ్యరేఖాయాః పూర్వదిగ్భాగే కృష్ణా కావేర్యోర్మధ్యప్రదేశే ఆదివరాహ క్షేత్రే వెంకటాచలే సకల దేవతా సన్నిధౌ సకల జగత్రష్టుః ప్రార్థయద్విమనో బ్రహ్మణో ద్వితీయ పరార్ధే ప్రథమ వర్షే ప్రథమ పక్షే ప్రథమే హని విధింజాజామే ఇహ జన్మని చ ఏదక్షిణ పర్యంతం బాల్య యవ్వన కౌమారవార్ధకేషు రహసి ప్రకాశే చ ఆవృత్తనావృత్త మహాపాతకాది సమస్త దురితక్షయార్థం తతపూర్వేషాం దశాపరేషాం మద్వంశ్యానాం మాతృవంశ్యానాం సర్వేషాం పితॄణాం చ కుంభే భాగలోకిత దామాదిపసంగాతః కాలసూత్రాది వివిధేభ్యో మహాఘోరేభ్యో నరకేభ్యః వృత్తైస్థులై సూర్యమండలపర్యంతం ఆమోద బ్రహ్మోద సంహోద వైకుంఠాఖ్యలోకేషు సాలోక్య సారూప్య సామీప్య సాయుజ్యమితి చతుర్విధమోక్షఫలసిద్ధ్యర్థం శ్రీలక్ష్మీనారాయణ ప్రీత్యర్థం భృగుమరీ చిత్రగస్య పాదిభిః కోటిచాతుర్లక్ష ప్రణానేన దివ్య వైదిక విధానేన నానావిధ శాస్త్రోక్త మార్గేణ వేదోక్త ప్రకారేణ వికనసోక్త ప్రకారేణ హేమాద్రకన్యాదాన ఫలావాప్త్యర్థం కన్యాదానం కరిష్యే. అశ్వ శ్రీమదాది నారాయణస్య అనేక కోటి బ్రహ్మాండ నాయకస్య అనంత కళ్యాణ గుణగణక గాంభీర్యస్య దివ్యమంగళ విగ్రహస్య శంఖచక్ర గదా పద్మాంకిత కోటి సూర్య ప్రకాశస్య శ్రీమతో వైకుంఠ నాయకస్య
श्रीमद्वैगानस भगवत्शास्त्रोक्तमार्गेण आङ्गेरस भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य पञ्चविदव्योः प्रवर्तमानस्य परतद्विभव्योऽन्तर्यामि अर्चावतारस्वरूपस्य श्रीमहाविष्णोः परब्रह्मणोन्नत्रे आङ्गेरस भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य जगत्कारणभूतस्य मूलप्रकृतिस्वकीयमानस्य त्रिगुणात्मकस्य गुणत्रयोक्षात् वसकृमणात् उत्पस्ततिलयकारणभूतस्य श्रीमहाविष्णोः परवासुदेवशर्मणः पौत्राज आङ्गेरस भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवस्य समस्त देवता निकुटमणिकुटमणिगण विजृंभित पादारविन्दस्य श्रीमहाविष्णोः आदिनारायण शर्मणः पुत्राज आङ्गेरस भारस्पत्य भारद्वाज त्रयारुषेय प्रवरान्वित भारद्वाज गोत्रोद्भवाज भक्तलोक परिपालनाज किरीटहार केयोर दिव्याभरणभूषिताज दिव्यकौस्तुभालङ्कृताज दिव्यपीताम्बरधराज दिव्यमाल्योशोभिताज प्रपंड पारिजाताज निजावताराज स्वर्णगरुडवाहनारूढाज अचिन्त्यात्मक नित्य यौवन स्वभाव लावण्य तेजो रत्नाकराज अखिल शाखाध्यायिनौ अखिल लोक पवित्र गोत्राज श्रवण नक्षत्रे मकर रासु जाताज श्री श्रीनिवास स्वामी परब्रह्मणे वराज ऋग्यजुष्यामादर्वण सकल वेदाध्यायिनी भार्गवत्योनोप्यवार औरवैदल पंचारुषेय प्रवरान्वित भार्गवस गोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः वक्षस्थल निवासिनीं आनंद गुणात्मिकां मूल प्रकृति रूपां पुत्रफल्गुनी नक्षत्रे कन्या रासो जाताम् इमां श्रीदेवी नाम्नीं कन्यां वृणीमहे वृणीत्वं धास्यामि ऋग्यजुष्यामादर्वण सकल वेदाध्यायिनीं काश्यपावत्सारणेत्रवत्रयारुषेय प्रवरान्वित काश्यपस गोत्रोद्भवीं सर्वालंकारवतीं सुरांगना संसेवित पादारविन्दां श्री महाविष्णोः अत्यंत मनोहरीं अत्यंत सौंदर्यवतीं रेवती नक्षत्रे मीनरासो जातां कश्यप प्रजापते संकल्पतनयाम् इमां भूदेवी नाम्नीं कन्यां वृणीमहे वृणीत्वं धास्यामि कन्या कनक संपन्नां कनकाभरणैर्युतां दास्यामि विष्टवेदुभ्यं ब्रह्मलोकचिकेशये कन्या स्मरङ्कृतां साध्वीं सुशीलाय सुमेधसे प्रयतोऽहं प्रयच्छामि धर्मकामार्थसिद्धये विश्वम्भरा सर्वभूत साक्षिण्यः सर्वदेवताः इमां कन्यां प्रदास्यामि प्रीणातु कमलापतिः कन्यादान मुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु सुप्रतिष्ठितमस्तु शुभगुं शुभम् नवद्युनाथ प्रतिम प्रभाय नारायणायाखिल कारणाय श्री प्राणनाथाय नमस्करोमि। हरे ಶ್ರೀನಿವಾಸ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕ ದೇವದೇವೋತ್ತಮನಾದ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಅಚ್ಚುಮೆಚ್ಚಿನ ದೈವ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ವೈಖಾನಸಾಗಮುಕ್ತ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಅತ್ಯಂತ ವೈಭವದಿಂದ ಆಚರಿಸಲ್ಪಡ್ತಾ ಇದೆ. ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಪ್ರತ್ಯಕ್ಷ ಪ್ರಸಾರವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ವೀಕ್ಷಿಸುವಂಥವರಾಗ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಆನಂದವನ್ನು ಉಂಟು ಮಾಡುತ್ತಾ ಪ್ರತಿನಿತ್ಯವೂ ಕೂಡ ಜಗದೊಡೆಯ ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವಾದಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಭಕ್ತರಿಂದ ಪಡೆದುಕೊಳ್ಳತಕ್ಕಂಥದ್ದು, ಭಕ್ತರನ್ನು ತನ್ನ ಉತ್ಸವದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಳ್ಳುವಂತೆ ಮಾಡಿ ಅವರಿಂದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸುತ್ತಾ ಸಾಧನ ಶರೀರದ ಸಾರ್ಥಕತೆಯನ್ನು ತಂದುಕೊಡುತ್ತಿದ್ದಾನೆ ಸ್ವಾಮಿ ಜಗದೊಡೆಯ. ಅಂತಹ ಆ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ಆಶ್ರಯಿಸುತ್ತಾ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದ ಅಂಗವಾಗಿ ನಡೆಸ್ತಾ ಇರತಕ್ಕಂತಹ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಅನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ಶುದ್ಧೋದಕದಿಂದ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಅಭಿಷೇಕಿಸಿ ಸ್ವಾಮಿಯ ಮುಂಭಾಗದಲ್ಲಿ ಹರಿವಾಣದ ಮೇಲೆ ತೆಂಗಿನಕಾಯಿ, ಆ ತೆಂಗಿನಕಾಯಿಯ ಮೇಲೆ ಮಾಂಗಲ್ಯಗಳನ್ನು ಇರಿಸಿ ಅರಿಶಿಣ, ಕುಂಕುಮ, ಗಂಧ, ಪುಷ್ಪ, ಅಕ್ಷತೆಗಳನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡಿ ಬಹಳ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಸ್ವಾಮಿಯ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಮಂಗಳಕರವಾದ
ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಮ್ಮ ಬಂಧು ಬಾಂಧವರು ಮಿತ್ರರು ಯಾರಿದ್ದಾರೋ ಅವರೆಲ್ಲರನ್ನೂ ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳನ್ನಾಗಿ ಮಾಡುತ್ತಾ ನಮ್ಮ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ನಾವು ನಿಭಾಯಿಸೋಣ. ಸ್ವಾಮಿಯ ಹಾಗೂ ತಾಯಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಈ ಸಮಯವನ್ನು ಸಾರ್ಥಕಪಡಿಸಿಕೊಳ್ಳೋಣ. ಕುರುಭುಂಕ್ಷ ಚ ಕರ್ಮ ನಿಜಂ ನಿಯತಂ ಹರಿಪಾದ ವಿನಮ್ರಧಿಯ ಸತತಂ ಹರಿರೇವ ಪರೋ ಹರಿರೇವ ಗುರು ಹರಿರೇವ ಜಗತ್ ಪಿತೃಮಾತೃಗತಿ. ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನೇ. ತಂದೆ ತಾಯಿ ಬಂಧು ಬಳಗ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಆ ಭಗವಂತನೇ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಭಗವಂತನನ್ನೇ ನಂಬಿ ನಮ್ಮ ಜೀವನವನ್ನು ನಾವು ನಡೆಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ರಕ್ಷತೀತ್ಯೇವ ವಿಶ್ವಾಸ, ಭಗವಂತ ನಮ್ಮ ರಕ್ಷಣೆಯನ್ನು ಮಾಡೇ ಮಾಡ್ತಾನೆ ಅನ್ನುವಂತಹ ದೃಢವಾದ ವಿಶ್ವಾಸದಿಂದ ಜೀವನವನ್ನು ನಡೆಸಿದ್ದು ಅಂತಾದರೆ ಲೋಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಕೂಡ ಅತ್ಯಂತ ಸುಲಭವಾಗಿ ನಡೆದು ಹೋಗಿಬಿಡುತ್ತಿದೆ. ಯಾವ ಕಷ್ಟವೂ ಕೂಡ ನಮ್ಮನ್ನು ದುಃಖಕ್ಕೆ ಈಡು ಮಾಡುವುದಿಲ್ಲ. ಕಷ್ಟದಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಸುಖವನ್ನೇ ಪಡೆಯತಕ್ಕಂಥವರಾಗ್ತೇವೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಆ ಸಮಯದಲ್ಲಿ ಭಗವಂತನ ನಾಮ ಸಂಕೀರ್ತನೆಯನ್ನು ಮಾಡುವ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಂಡಿರ್ತೇವೆ. ಆದ್ದರಿಂದ ಜ್ಞಾನಿಗಳು ಅದಕ್ಕಾಗಿ ಭಗವಂತನಲ್ಲಿ ನನಗೆ ಸರ್ವದಾ ಕಷ್ಟವನ್ನೇ ಕೊಡು ಎಂಬುದಾಗಿ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಕೂಡ ಸಲ್ಲಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ತೇವೆ, ಕೇಳ್ತೇವೆ. ಕಾರಣ ಆ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಭಗವಂತನನ್ನು ಎಷ್ಟು ಸಾಧ್ಯವೋ ಅಷ್ಟು ಹೆಚ್ಚಾಗಿ ನಾವು ಸ್ಮರಿಸ್ತಾ ಇರ್ತೇವೆ. ಯಾಕಪ್ಪ ಇಷ್ಟು ಕಷ್ಟ, ಯಾಕೆ ನನ್ನ ಮೇಲೆ ಕರುಣೆ ಇಲ್ಲವೇ, ಹೀಗೆ ಏನಾದರೂ ಒಂದು ಕಾರಣವನ್ನು ತೋರಿಸುತ್ತಾ ಆ ಭಗವಂತನನ್ನು ನಾವು ಸ್ಮರಿಸ್ತೇವಲ್ವೇ. ಅದಕ್ಕಾಗಿಯೇ ಕಷ್ಟವನ್ನು ಕೊಡು ಎಂಬುದಾಗಿಯೂ ಕೂಡ ಪ್ರಾರ್ಥನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸುತ್ತಾರೆ. ಆದರೆ ಭಗವಂತ ಸರ್ವಜ್ಞ, ಯಾರಿಗೆ ಯಾವುದನ್ನು ಕೊಡಬೇಕು, ಹೇಗೆ ಕೊಡಬೇಕು, ಅವರಿಂದ ಹೇಗೆ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಬೇಕು ಎಲ್ಲವನ್ನು ತಿಳಿದಿದ್ದಾನೆ. ಸರ್ವೋತ್ತಮ ಆಯಾಯ ಜೀವನ ಯೋಗ್ಯತೆಗೆ ತಕ್ಕಂತೆ ಅನೇಕ ಅವಕಾಶಗಳನ್ನು ಕಲ್ಪಿಸಿಕೊಡುತ್ತಾ ಅವನಿಂದ ಸಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿಸಿ ಉದ್ಧರಿಸುವಂತಹ ಭಾರವನ್ನು ತಾನೇ ಹೊತ್ತುಕೊಂಡಿದ್ದಾನೆ. ಅದೆಲ್ಲವೂ ಕೂಡ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಮೇಲಿರತಕ್ಕಂತಹ ಕರುಣೆಯಿಂದ ಮಾಡತಕ್ಕಂತಹದ್ದು. ದೇವಸ್ಯ ಏಷ ಸ್ವಭಾವ, ಇದು ಕೇವಲ ಭಗವಂತನ ಸ್ವಭಾವ, ಕರುಣೆಯನ್ನು ತೋರತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅಂತಹ ಕರುಣೆಯನ್ನು ತೋರುತ್ತಾ ನಮ್ಮನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸುತ್ತಿದ್ದಾನೆ. ಅಂತಹ ಸ್ವಾಮಿಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆಂದೇ ದೇಶದ ನಾನಾ ಮೂಲೆಗಳಿಂದ ಅನೇಕ ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಪರೋಕ್ಷವಾಗಿ ಮನೆಯಲ್ಲಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗಿಗಳಾಗ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಂದಲೂ ಕೂಡ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲಿಗೆ ಸಂಕಲ್ಪವನ್ನು ಮಾಡಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ಶುದ್ಧಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನ ಕಾರ್ಯಕ್ರಮದೊಂದಿಗೆ ಆರಂಭವಾಗಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ ಸದ್ಯ ಅಂಕುರಾರ್ಪಣೆ ಎನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸಿಕೊಂಡು ಸ್ವಾಮಿಯ ಬಲಗೈಗೆ ಕಂಕಣ ಧಾರಣೆ, ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಎಡಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿರೋದನ್ನು, ದೀಕ್ಷಾವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದ ಅರ್ಚಕರ ಬಲಗೈಗೂ ಕೂಡ ಕಂಕಣವನ್ನು ಕಟ್ಟಿದ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡಿದ್ದೇವೆ. ರಕ್ಷಾಬಂಧನ ಎಂಬುದಾಗಿ ಕರೆಯುತ್ತಾರೆ ಆ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು. ತದನಂತರ ಅಗ್ನಿ ಪ್ರತಿಷ್ಠೆಯನ್ನು ಮಾಡಿ ಮಧುಪರ್ಕ ನಿವೇದನೆಯನ್ನು ಮೆರೆಯಲ್ಲಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಹಾಲು, ಜೇನು, ಮೊಸರು ಮುಂತಾದವುಗಳನ್ನು ಅರ್ಪಿಸಿದ್ದನ್ನು ಕೂಡ ನೋಡಿದ್ದೇವೆ. ನೂತನ ವಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಸ್ವಾಮಿಗೆ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು. ತದನಂತರ ಮಹಾಸಂಕಲ್ಪ ಕನ್ಯಾದಾನ ಇವುಗಳನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಟ್ಟಿರುವಂತಹದ್ದು. ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಗೋತ್ರ ಪ್ರವರಾದಿಗಳನ್ನು ಉಚ್ಚರಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ವಂಶ ಪರಂಪರೆಯ ವರ್ಣನೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತಾ ಅಖಿಲಾಂಡ ಕೋಟಿ ಬ್ರಹ್ಮಾಂಡ ನಾಯಕನ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸುತ್ತಾ ಅರ್ಚಕವರೇಣ್ಯರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಂಗಳಕರವಾದ ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜೆ ಎನ್ನುವ ಘಟ್ಟವನ್ನು ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ತದನಂತರ ಸ್ವಾಮಿಯ ಕೈಯನ್ನು ಮುಟ್ಟಿಸಿ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಮಾಂಗಲ್ಯದ ಸಮರ್ಪಣೆಯನ್ನು ಮಾಡ್ತಾರೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ವೀಕ್ಷಿಸಿ ಕೃತಕೃತ್ಯರಾಗೋಣ. ರಮಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ, ಧರಾರಮಣ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ. ಪ್ರಜಾಪತಿಸ್ಸೋ ಮಗುಂ ರಾಜಾನಮುಸೃಜತ
మంత్రజో వేద అన్వసృధ్యంత తాన హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షణ హేతవే కంఠే బధ్నాని సుభగే పంచేవ శరదాం శతం శ్రీదేవ్యై నమః మాంగళ్యధారణం కరోమి. ప్రజాపతి సోమగుం రాజానమసృజతాం మంత్రజో వేద అన్వసృధ్యంతాం తాన హస్తే కురుత అతః సీతా సావిత్రీ మాంగళ్యం తంతునానేన లోకరక్షణ హేతవే కంఠే బధ్నాని సుభగే పంచేవ శరదాం శతం భూదేవ్యై నమః మాంగళ్యధారణం కరోమి. మాంగళ్యధారణ ముహూర్తస్సు ముహూర్తోస్తు సుప్రతిష్ఠితమస్తు శుభం శుభం. గోవింద హరి గోవింద. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవరును లేరు కథలింతే కాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవరును లేరు కథలింతే కాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని. గోవింద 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 గోవింద. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. పచ్చి ఒళ్ళు మోచితిమి పాపమెల్లా చేసితిమి, హెచ్చిన మీదటి శుద్ధులు ఏటివో కాని. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు. గోవింద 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 గోవింద. రచనబడే మా గుట్టు రమణుల చేతబెట్టు, అచ్చమై ఇందుకు పరిహరమేదు కాని. దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని, కావనెవ్వరును లేరు కథలింతే కాని, దేవుడొక్కడే మాకు దిక్కుగాని దిక్కుగాని. ప్రమోషే స్వాహ త్వన్నో అగ్నే వరుణస్య విద్వాన్ దేవస్య హేడో వజాచ జ్యేష్ఠాః యతస్తోమనిమిదచోచు చాణో స్మాన్ ద్వేషాగుంసే పురమద్యస్మస్మాహ సత్వన్నో అగ్నే మమోపబోధేనే దుష్టోభ్యస్యాం వసతోభ్యట్టౌ అవజక్ష్మనో ప్రేణవిడిగం సుభజోనయ దుస్వాహ త్వమగ్నే అజాసన్యజాసన్ గిదః అజాసన్ హవ్యమోషే జానో దేశిభజగుస్వాహ చిత్తం జస్మా చిత్తస్మాహ ఆకూతం జస్మా ఆకూతిస్మాహ విజ్ఞానం జస్మా విజ్ఞాతం జస్మాహ మనస్స్మా చక్వరేస్మాహ పూర్ణమాదస్మాహ ఓం భూస్వాహ ఓం భువస్వాహ ఓం స్వస్వాహ ఓం భూర్భువస్వాహ అదితేన్వమగ్గుస్తానమదేన్వమగ్గుస్తాః సరస్వతేన్వమగ్గుస్తాః దేవతవిదప్రాసావేహ ప్రాణానాయం యామస్యాం సుపదిదో శ్రీ శ్రీనివాసస్వామినః వైవాహికోత్సకర్మాంగం ఉపాసనాఖ్యో లాజహోమం కరిష్యే అదితేన మన్యస్వ నమదేన మన్యస్వ సరస్వతేన మన్యస్వ దేవతవిదప్రసువ ఇమాన్ లాజానమిత్యభిగార్య.
इमां लाजानाकवामि समृद्धिकरणान्मम तुभ्यं च संवदनात् तदग्निर्नुमन्यता यन्नाद्रुपब्रोदेज्ञौ लाजानावमन्ते दीर्घायुरस्व मे पतिरेदन्ता ज्ञातयो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान्मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरुणमञ्जता यन्नाद्रुपब्रोदेज्ञौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ता ज्ञातयो मम स्वाहा इमां लाजानावपामि समृद्धिकरणान्मम तुभ्यं च संवदनात् तदग्निरुणमञ्जता यन्नाद्रुपब्रोदेज्ञौ लाजानावपन्ते दीर्घायुरस्तु मे पतिरेदन्ता ज्ञातयो मम स्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम शुभ स्वाहा ओम भूर्भुवस्सुभ स्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः अनुमतेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः प्राणानायम्यामस्यां सुपदिदौ श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गं सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् औपासनात् सर्वदोषप्रायश्चित्तार्थम् अतो देवादिविष्णुं होष्येतेन मन्यस्मानुमतेन मन्यस्मा सरस्वतेन मन्यस्मा देवसवितप्रसवा ओम मतो देवावन्तराय द्वावट्टर्विजक्रमे पृथिव्या सप्तधाम विस्वाहा इदं विट्टर्विजक्रमे त्रयधानतदेपदं समोढमस्य भागं सुरे स्वाहा त्रीणि पदाविजक्रमे विट्टर्गोपादाभ्यः ततो धर्माणि धारयन् स्वाहा विष्णोक्रमाणपस्कतयदो वृदानपस्पते इन्द्रस्य युद्धस्य का स्वाहा तद्विष्णो परमं पदकं तदा पश्यन्तु शौर्यः दिवि विदक्षुरादद्गुस्वाहा तद्विप्रासो विपञ्चभोजा कृपाकं तस्कमिन्दते विष्णोर्यत्परमं पदग्गुस्वाहा ओम भू स्वाहा ओम भू स्वाहा ओम शुभ स्वाहा ओम भूर्भुवस्सुभ स्वाहा अदितेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः प्राणानायम्यामस्यां सुपदिदौ श्रीनिवासस्वामिनः वैवाहिकोत्सकर्माङ्गम् उपरिष्टादन्त होमं करिष्ये अदितेन मन्यस्मा नमतेन मन्यस्मा सरस्वतेन मन्यस्मा देवसवितप्रसवा यदस्य कर्मणोत्तरेरिचं विद्वान्यो निमिहाकरम् अग्निश्चुटुकुद्विद्वान् सर्वग्गुसुगतं करोतु स्वाहा अग्नये षट्वृदाहुतेनां कामानागं सुमन्त्रे स्वाहा अग्नये स्वाहा अग्नेनादाय स्वाहा अग्नेन पतये स्वाहा प्रजापतये स्वाहा इंद्राय स्वाहा विश्वेभ्यो देवेभ्यो स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्यो स्वाहा सर्वत्रैवादिष्टकं सर्वत्रैवानादिष्टं दैवतममुष्मै स्वाहा वास्तोत्पदे नमो वासुपतये स्वाहा अग्नेष्टकृते स्वाहा यन्म आत्मा भूदग्नितत्पुनरागा जातवेदावचरण स्वाहा मूरज्ञेतमुनम्रेणमदा यन्मात्मना पृथिवे मन्त्रज्ञान्तरज्ञे यदोषेति देमहि स्वाहा समिदसे तेजोसे तेजोमेदे स्वाहा यमस्य दे मृत्योर्मोभाहि स्वाहा सोमस्य दे चित्तं मे भाहि स्वाहा वायोर्दे महि प्राणान् मे भाहि स्वाहा ब्रह्मणो दे महि बुद्धिं मे भाहि स्वाहा सप्तदे यज्ञे समिद सप्त जिह्वा सप्तऋषिः सप्तधाम प्रियाणि सप्तहोत्रा तत्पदात्वायदं तदप्तयोनिर्रात्पुनस्वा कृतेन स्वाहा अग्निर्भुक्तगुस्वाहा वेदिर्भुक्तगुस्वाहा ज्योर्भुक्तगुस्वाहा अग्निर्झेर्नं वेदिर्झेर्नं ज्योर्झेर्नं मृदमे जेर्नं ओषधप्सचेवजेर्नगुस्वाहा ऋतदान विद्वानट्टु भृतेन पूर्णमाहुतिं जुहोमि मनसा प्रजापतये स्वाहा आद्यशेषम् इन्द्राय जुहोमि स्वाहा अग्निसुप्यदो वेदसुप्यदो ज्योतिषुप्यदो पृथ्वीसुप्यदो ब्रह्माद्या सुप्यन्ताम् अदितेन्वमग्गुस्तानमदेन्वमग्गुस्ताः सरस्वतेन्वमग्गुस्ताः देवसवितप्रासावेः आवाहिकदेवताभ्यो नमः यदा सुखमदाचानं प्रवेशयामि क्षोभनार्थं केमाय पवित्रमसि पवित्रं मे भूजा स्वाहा सर्वमसि सर्वं मे भूजा स्वाहा अक्षतमक्षिते जुहोमि अक्षत नमामे श्रेष्ठां प्राच्यां दक्षिणाजां उदराजां उदीचां ऊर्ध्वाजां दराजां मार्जयन्ताम्
सर्वान् परिसमोष्य ग्रन्थिं विसृज्य विष्प्रोक्ष्य आप्यायन्तामिति जुहोति आप्यायन्तामापपोषदजो मरुतां वृषस्वततो नो वृष्टिमेरयस्वाहा शुद्ध्यन्तान् देवसदनगुं शुद्ध्यन्तान् देवसदनम् भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निर्मारुतजोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रयायुषं जमदग्ने कश्यपस्य त्रयायुषं यद्धेवानां त्रयायुषं तन्मे अस्तु त्रयायुषम् भूतिस्मातेर्लभते नित्यगुं सर्वयज्ञकृतं भवेत् अग्निर्मारुतजोर्भूतिः आदित्यः सोमो नमः त्रयाजुषं जमदग्ने कश्यपस्य त्रयाजुषं यद्धेवानां त्रयाजुषं तन्मे अस्तु त्रयाजुषं दीर्घायुष्माज बलाज सताज सतञ्च वर्तषे त्रयाजुषं मापोजिट्टामजो भव स्थानवोर्जे तदातरा हेरणाज चक्षुषे यो वस्यपदमोरसस्तस्य भाजगते अनः कुशधीरिव मातरः तस्मा अरङ्गमामवोजस्य क्षजा यजिन्वद आपो जनगदाचनः मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं कृतासनायत् कृतन्तु मजा देवा परिभुवनस्पदस्तु वै प्रायश्चित्तान् शेषान् होमकर्माण्यमान् वै तानि शेषान् शेषेण श्रीकृष्णास्मरणं पदं कायेन वाचा मनसेन्द्रियवा बुद्धात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्दस्सकलं परस्मै श्रीमन्नारायणायै समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः पुनर्पाद्यर्घ्यं समर्पयामि ब्रह्मणे नमः सोमाय नमः यदा सुगमदास्थानं प्रवेशयामि अग्निपुरुषाय नमः गुलोपहार निवेदयामि आद्योपहारं समर्पयामि तत्सब्रह्मार्पितमस्तु सर्वं श्री भूमनीला समेत श्री श्रीनिवासार्पितमस्तु ಸರ್ವಂ ಶ್ರೀ ಭೂನೀಳಾ ಸಮೇತ ಶ್ರೀನಿವಾಸಾರ್ಪಿತಮಸ್ತು ಎಂಬುದಾಗಿ ಸಕಲವನ್ನು ಕೂಡ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ನೀಳಾದೇವಿ ಸಹಿತನಾದಂತಹ ಜಗದೊಡೆಯನಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಕರ್ಮದ ಶುದ್ಧತೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ಸಂಪಾದನೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಈಗ ಆಲಯ ಸಂಪ್ರದಾಯ ಶ್ರೀ ವೈಷ್ಣವ ಸಂಪ್ರದಾಯಕ್ಕೆ ಸಂಬಂಧಪಟ್ಟಂತಹ ವಾರಣ ಮಾಯರಮೆಂಬುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅನ್ನಮಾಚಾರ್ಯ ವಂಶಸ್ಥರು ಒಂದು ಕಡೆ, ದೀಕ್ಷಾ ವಸ್ತ್ರಧಾರಿಗಳಾದಂತಹ ಅರ್ಚಕರು ಮತ್ತೊಂದು ಕಡೆ ಎದುರು ಬದಲಾಗಿ ಕುಳಿತುಕೊಂಡು 2 ತೆಂಗಿನ ಕಾಯಿಗಳನ್ನು ಉಳಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವಾಗಿದೆ. ಏನದು ಘಟನೆ ಅಂದರೆ, ತಮಿಳುನಾಡಿನ ಶ್ರೀವಿಲ್ಲಿ ಪುತ್ತೂರಿನಲ್ಲಿ 12 ಆಳ್ವಾರರಲ್ಲೊಬ್ಬರಾದಂತಹವರು ವಿಷ್ಣುಚಿತ್ರವರ ಮಗಳೇ ಗೋದಾದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಂಶ ಸಂಭೂತಳು. ಆ ತಾಯಿ ಕನಸಿನಲ್ಲಿ 1000 ಆನೆಗಳನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀಕೃಷ್ಣ ತನ್ನ ತಂದೆಯ ಬಳಿಗೆ ಬಂದು ಕನ್ಯಾದಾನ ಮಾಡುವಂತೆ ಕೇಳಿಕೊಳ್ಳುವ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡುತ್ತಾಳೆ. ಅದನ್ನು ತನ್ನ ಸಖಿಯರಿಗೆ ವಿವರಿಸುತ್ತಾಳೆ. ಆ ಘಟನೆಯ ನೆನಪಿನಲ್ಲಿ ನಡೆಸುವಂತಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮವೇ ವಾರಣ ಮಾಯರಂ ಎಂಬುದಾಗಿ. ವಾರಣ ಅಂದರೆ ಆನೆ, ಆಯಿರ ಎಂದರೆ 1000 ಆನೆ ಎಂಬ ಹೆಸರನ್ನು ಇರಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದಾದ ನಂತರ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ. ಜಗದೊಡೆಯನ ಕೊರಳನ್ನು ಅಲಂಕರಿಸಿದಂತಹ ಗಜಮಾಲೆಯನ್ನು ಅರ್ಚಕ ವರೇಣ್ಯರು ವಿಶೇಷವಾದ ರೀತಿಯಿಂದ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಪಾದಪದ್ಮಗಳನ್ನು ನಮಿಸಿ ತೆಗೆದುಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿ ಅಮ್ಮನವರ ಕೊರಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಸ್ವಾಮಿಗೆ ಸಮರ್ಪಿಸಿ ಪುನಃ ಅದೇ ಮಾಲೆಯನ್ನು ಭೂದೇವಿಗೂ ಕೂಡ ಅರ್ಪಿಸಿದ್ದಾರೆ.
ಪುನಃ ಆ ಮಾಲೆಯನ್ನು ಸ್ವಾಮಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರಿಗೆ ಅರ್ಪಿಸಿ ಮಾಲಾ ಪರಿವರ್ತನೆ ಅನ್ನುವಂತಹ ಕೈಂಕರ್ಯವನ್ನು ಅತ್ಯಂತ ಭಕ್ತಿಯಿಂದ ಶ್ರದ್ಧೆಯಿಂದ ಪೂರ್ಣಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂಥದ್ದು. ಅದಾದ ನಂತರದಲ್ಲಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಸ್ವಾಮಿಯ ದಿವ್ಯವಾಗಿರ್ತಕ್ಕಂತಹ ದರ್ಶನ ಭಾಗ್ಯವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತೇವೆ. ಯಾಕಂದರೆ ಸ್ವಾಮಿಯ ಅಕ್ಕಪಕ್ಕದಲ್ಲಿಯೇ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರು ವಿರಾಜಿಸುತ್ತಾರೆ. ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸಾಹದಿಂದ ಭಕ್ತರಾದ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕೈಗಳನ್ನು ಮೇಲೆತ್ತಿ ನಮಿಸುತ್ತಾ ಚಪ್ಪಾಳೆಯನ್ನು ತಟ್ಟುತ್ತಾರೆ ತಮ್ಮ ಆನಂದವನ್ನು ಅಭಿವ್ಯಕ್ತಗೊಳಿಸ್ತಕ್ಕಂತಹ ಅದ್ಭುತವಾದ ಕ್ಷಣವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಅದಾದ ನಂತರ ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಸಹಿತನಾದ ಜಗದೊಡೆಯನನ್ನು ನೋಡ್ತಾ ನೋಡ್ತಾ ಆನಂದದಿಂದ ಆ ಸ್ವಾಮಿಗೆ ಮತ್ತು ಶ್ರೀದೇವಿ ಭೂದೇವಿ ಅಮ್ಮನವರಿಗೆ ಅಕ್ಷತಾರೋಪಣ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೆರವೇರಿಸಿಕೊಡುತ್ತಾರೆ. ಕರ್ಪೂರ ನೀರಾಜನವನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಾಡುವಂತಹದ್ದು. ಅದಾದ ನಂತರ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಅರ್ಚಕರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡುವುದರೊಂದಿಗೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಪರಿಸಮಾಪ್ತಿ ಆಗ್ತದೆ. ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖಿನೋ ಭವಂತು, ಸಮಸ್ತ ಸನ್ಮಂಗಳಾನಿ ಭವಂತು, ಸರ್ವೇಪಿ ಸುಖಿನಸ್ಸಂತು, ಸರ್ವೇ ಸಂತು ನಿರಾಮಯಾಃ, ಸರ್ವೇ ಭದ್ರಾಣಿ ಪಶ್ಯಂತು, ಮಾ ಕಶ್ಚಿತ್ ದುಃಖ ಭಾಗ್ ಭವೇತ್. ಹರೇ ಶ್ರೀನಿವಾಸ. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు, పేరంటాండ్ల నడిమి పెండ్లి కూతురు, విభు పేరు పుచ్చ సిగ్గుబడి పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి నవ్వినే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. బిరుదు పెండెము పెట్టే పెండ్లి కూతురు, నెర బిరుదు మగని కంటే పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. తిరిదూరినప్పుడే పెండ్లి కూతురు, పతి పెరరేచి నిదివో పెండ్లి కూతురు. పిడికిట తలంబ్రాల పెండ్లి కూతురు, కొంత పెడమరలి